कैसे हो आप सब? आप सबका स्वागत है भई मेरे छोटे से प्यारे से ब्लॉग में। और भई काम मैंने सारा निबेड़ दिया था इब, और टाइम हो गया था भई 10 का, 10 ही बजे भई वो। और नीचे सारा समर सुमर आ गई थी मैं इब। देखो भई सारा काम मैंने कंप्लीट कर दिया। देखो बिछाई बिछुई सब बिछाई बिछू दी थी। और लड्डू गोपाल ने तनीषा नुहा के गई थी, आज मैं नहाई कोनी थी। लड्डू गोपाल की लुक देखो भई, बोलो भई सभी राधे राधे। देखो भई, और ये देखो भई सारा काम कंप्लीट मैंने कर दिया था। पर्दे मैंने लगाए कोनी इब तक, ये पर्दे ही लगाऊंगी भई। और इस कमरा के भई बिछाई बिछुई सब कुछ सेट कर दी थी। और यहीं पर मेरे कपड़े धरे हैं बाहर, जौन सा सूट आया था भई, देखो यो आया था, पर मेरा पसंद नहीं आया भई, यो मैं मोड़ के आऊँगी ज्यादा, अच्छा सा नहीं लागदा मन्ने तो। और एक यो हुआ, देखो, देखो सारा काम कंप्लीट मैंने कर दिया था। और ये काम कुम करके भई मैंने बना ली थी चाय, ये रखी भई, आ जाओ भई पी लियो आप भी चाय, क्योंकि चाय का टाइम हो रहा था इब। चाय चू पी कर और सब्जी ले आया था खेत में तै। आज तो हम बनावांगे, देखो है कपड़े ले आऊँ, चाय पी ले पहले, फिर ले लिए कपड़े, फिर ला दूंगी। देखो भई घिया रखी है, आज तो घिया ले आया था खेत में तै, तोड़ के घिया ही बनावांगे आज तो। फिर कपड़े ल्या के दे दे भई, ताला नहीं रुक्का मार देंदा भई, कपड़े ल्याणे हैं, गेड़े मरवाई जाओ मेरे बार बार। कपड़े लेकर जाने हैं भई। घास घूस रला दिया था उसने भी, बनान लग रहा। नहा नू का फिर पीवांगा चाय, और मैं बनाऊंगी सब्जी रोटी चाय पी का। ये देखो भई नहान लग रहा, पीछे आपने दिख रहा होगा। और ये देखो भई कट्टी बहुत कूदा है हाथ ला। नाच का दिखा दे, दिखाइए नाच का। ए बांदरी, छाल मार, मार छाल। के खा रखे इसने? माटी खा रखी ना जरीना। ये चाट रख्या होगा यो ओटड़ा सा। खुआऊं तने माटी, हैं? खुआऊं माटी। इब्बो तो डाला पड़ जागा माटी खाण का। हेलो गाइज कर दे, कह दे hello guys, hello guys, hello guys. ए बांदरी, ए बांदरी। तो पी लो भई चाय। काम करके तो भई चाय का बहुत ओडका सा आवा, इतना चाय नहीं पींदे, नहीं इतना आलकस कोनी उतरदा है। और इब चाय चू पी के फिर अपना दोपहर का हो गया तैयार बनाना खाना पीना। तो भई, ये मेरी मम्मी लाग रही है आटा गूंदण। देख लो आप। सब्जी बनाई है भई, घी है क्या? हाँ। आज सब्जी बनाई है भई घिया की। खेत की है भई, कच्ची कच्ची, बढ़िया हो जाएगी। देखो। पापा लेने ला रहे दवाई। अरे भई, मेरी तबीयत सी खराब हो रही थी, तो मैं भी दवाई लाई थी अपनी जाका। और यहाँ रहे थे कचरे बेड़वे। शुगर की। शुगर चेक करवाया? मीठा के फिर थोड़ा खाओ, पूरा खाओ तो पता है ना। जो शुगर है, परहेज तो है नहीं। क्यों खाना? परहेज रख। तो भैया आप देखो, सूट की सी, चुन्नी की सी। और चप्पल की सी। चप्पल तो कुछ, चुन्नी तो वहाँ टंग रही जी, देख लो आप। चुन्नी तीसरा इसकी। यूं यूं सी है नहीं के। बेकार सी है चुन्नी, जी तारा सा। ठीक है, रूम भी ठीक, बंदा ना भी बीमार बनाओ, सच्ची बात आ। खड़ी खड़ी सी रह। बना बनू का सब्जी छौंक रखी है घिया की। और तन्नू ने ली है दवाई, इसका कल का हो रहा था बुखार सा, देखो भाई मुश्किल मुश्किल नहीं लाग रही है, मुँह तो एड्डा बाले यार, फिर दवाई लेवागी थोड़ी सी। अरे ये देखो भाई पड़ गया तो अपना कवर का। अरे ट्यूशन के बच्चे आ रहे भई, बैक कैमरा तो दिखाऊंगी, देखो दिखते कोनी बच्चे, कड़वा तो होगा भला और के। कहूँगे। बंदर है कुत्ता तो। हाँ। आख। ये पाइट बंद कर दे रूसी है। किस तरह उलझ रहे हैं सारा कुछ। यो बाहर का बालू के बाप दरवाजा। तो यहाँ पे मेरी मम्मी जी लग रही है जोत लगाने, देख सकते हो आप। हैं? कद लाइट आ गयो? पता नहीं, पता नहीं पिताश्री किसने चलाई है, बंद कर दिए तो। शकल सी जमी। बुखार में तो फिर नहीं है। बुखार हो जाता नहीं हो सबका। तो भाई मैंने भी लगा दी जोत बत्ती, और जोत बत्ती करके ही मैं पोऊंगी रोटी। पहले दूध करूँगी भी, फिर रोटी पोऊंगी बाद में, क्योंकि दूध करका फिर इतना रोटी राटी पो नी, इतना थोड़ा नुआया सो लिया। फिर उसमें रोटी खाका फट देसी जोण दिया जावा। सही कहा। टेकूँ भाई मैं दूध गर्म होण वास्ते। देखो भाई, ये रात का दूध है भाई, और ये वाला भी रखा है दूध। डेयरी में वो पांदे कोनी है। तो भाई लासी बना लिया मन तो इस करके। देखो भाई, चूल्हा में ही बनावा हम सारी चीज, सब्जी भी, रोटी भी, सब कुछ। सब्जी तो होगी थी भाई, और बस ये दूध हो जाएगा, दूध हो जाएगा, फिर गेल की गेल रोटी पो का दे जाएंगे, गेल गेल ही खा लेंगे सारे के सारे। तन्नू लग रही थी, देख भाई, टैब देखण। अरे देखो भाई, सही। दूध दा दो है पीछे, बस पहले रोटी रह जाएंगे, गेला गेला खा लेंगे सारे। और ते चोर दिखाऊंगी भाई, के करन लग रहे हैं। डंगर तो बाहर निकाल रखे थे यहाँ। और ये देखो भाई, ठा का गोबर ते इसने बाहर काढ़ दिया। अरे भी सारा चाया अंदर दोवा करे देखो। और तेसू के दोस्त आ रहे थे भाई, देखो। मैंने बना ली थी रोटी राटी और ये लगे थे खाने। देखो भाई, तन्नू लग रही है खाने। देखो, सारा राशन बाहर ही रखा है। चूल्हा में भी थोड़ी थोड़ी आग पड़ी है, जी तो ओक्का भी हो गई। इसकी भी आ गई फोटो। ये तेसू लाग रहे थे जी खाना। और लड्डू गोपाल का भोग लगा दिया भाई। ये देखो अंदर बैठे हैं, देखो आप तो दिखाऊंगी नजदीक से। ये देखो भाई, और इब्बो मेरी बारी आई कोनी खान की। या खावा इब्बो तो। मैं तो पीछा तक खाई करूँ। टाइम से परमात्मा का। क्या है का? अच्छा था खाना तो। अब तो दिन बैठो दी। बस भी दे दे। अभी मैंने इनता दे दी थी पाकर रोटी, मैं थम खा लो इतना, नहीं तो फिर ज़्यादा टाइम हो जाएगा भाई। टाइम भी खैर 8 बज गया, आज तो लेट हो गए थे भाई रोटियां ना। मैं बाहरों खा लेंगे बैठ के, अंदर तो इतनी भाभी कौन रही, नहीं भी इतनी गर्मी होती है, इस करके फिर बाहरों खा लिया, अभी ठंडा ठंडा सा मौसम है। खा पी का फिर अपना अंदर शिफ्ट हो जाएंगे और फिर बर्तन बुर्तन साफ करके भी फिर वही टाइम हो लिया सारा का सारा। खा लेना क्यों बस। देखो भाई, तन्नू ने एक रोटी खाई है, इसका बेचारी का बुखार सो रहा था, फिर इन्हें अच्छी कौन लागदी है रोटी। नु कवाया मैंने भूख तो लगा, पर अच्छी नहीं लगती है रोटियाँ। खा लेना, कहते नहीं खाते बेटे। और रोटी तो खा ले। खा ले। मजाक नहीं। जी कौन कर रहा है? खा ले रोटी तो पागल, दवाई लेवा अच्छी हो। जो दवाइयाँ गेला माथा मारा, फिर रोटी तो खाण में क्यों हो क्यों? रगड़ दे कर रिया। और खा ले। ताजा फ्रूट लिया रखा। और ले आते रोटी। धुआं आने लग गया। धुआं तो आवेगा भी फिर। बहुत बड़ी दुश्मनी है इसने मेरे बिना। ले। धुआं तो आवेगा भी, जद रोटी पाणी चूल्हे पर करांगे तो धुआं के पड़ोसियां का जाओगा। जाओ। अच्छा। तो ठीक है भाई, मिलेंगे नेक्स्ट ब्लॉग में। आज के ब्लॉग में बस इतना सा ही है भाई, थोड़ा सा ही बना सके बस आज, क्योंकि भाई तन्नू को हो रहा था बुखार और मैं कल्ली बना नहीं सकी हूँ। दोनों रल मिल कर तो बना भी लिया भाई। और थोड़ा सा भाई बात अभी देख, थके हुए से हो रहे थे, इस घर का काम भी थोड़ा ज़्यादा था, सारा संगवाना, कपड़े लत्ते सारे नए बाहरों पड़े थे, उनको प्रेस प्रूस कर कुर का टेक के भाई। तो ठीक है भाई, अगली वीडियो में मिलते हैं आपको। तब तक के लिए मेरी तरफ से आप सभी को मेरी तरफ से राम राम भाई।